अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। दीरोज दर बुस्तां सराह महतोतियां ने खुशनवा, कहती थी नाते मुस्तफा बलगल उलाब कमालिही। उमरियां भी अपने शौक में डाले हुए सरतोक में, कहती थी अपने ज़ौक़ में कशफ़त जाब जमालिही। बुलबुले भी सुबह सो ले के हर एक गुल की बो, करती थी बाहम गुफ्तगू हसनत जमी अफ़सालिही। ए बुलबुलाने गुंचाए गुलजार अहमदी, सल्लु अला मुहम्मदियों आले मुहम्मदी। सब शौक़ मोहब्बत सां बुलंद आवाज़ सां मिली करे पढ़ायो सल्लल्लाहु अलैहि या रसूलल्लाह व सल्लम अलैका या मुअज़्ज़ज़ व मुकर्रम सामईन ज़ी वक़ार। अल्हम्दुलिल्लाह अल्लाह करीम जा लखे करोड़े एहसान जे मालिके कायनात जसाई अवां खे मदीने जे ताजदार मोहम्मद रबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मीलाद जी महफिल नसीब फरमाई। सुभान अल्लाह। वो महबूब जे मुस्तफा करीम जो पंहिंजे उम्मत सां प्यार आ, वो महबूब जेको पंहिंजी उम्मत सां बेहद मोहब्बत करण वारो आ। अल्लाह जी ज़ात बाबरकात जे पाक कलाम इन आजिज़ जेका आयत तिलावत कई, उन में रब करीम पंहिंजे हबीब लबीब मोहम्मद रबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे आमद जो भी ज़िक्र फरमायो आ, त उन सां गॾोगॾु मुस्तफा जी पंहिंजे उम्मत सां मोहब्बत केतिरी आ उन जो भी रब करीम ज़िक्र करण फरमायो आ। अल्लाह जी ज़ात बाबरकात पंहिंजे पाक कलाम क़ुरान करीम में इरशाद फरमायो, लक़द जाअकुम रसूलुम मिन अनफुसिकुम। अल्लाह जी ज़ात फरमायो अलबत्ता तहकीक अल्लाह जी तरफ खां हमारे रसूल आयो आ, हमारे नफ्सन मजा आयो आ। अल्लाह करीम पंहिंजे महबूब के बेके नौर मां फरिश्तन मां न, रब जी ज़ात बाबरकात अहां इंसान मजा हमारे पंहिंजो पैगंबर रसूल मोकिलियो आ। कहिड़ो महबूब? अल्लाह जी ज़ात बाबरकात फरमायो अज़ीज़ुन अलैहि मा अनित्तुम। उन महबूब करीम जी ख़ासियत ही आहे, उन जी सिफ़त ही आहे त ए उम्मतियो अवां जे मथां जेका तकलीफ़ ईंदी आ, अवां जे मथां जेका परेशानी ईंदी आ, तकलीफ़ में अवां हूंदा आहियो, उन तकलीफ़ खे मुस्तफा करीम जी ज़ात बाबरकात महसूस कंदो आ। जेका तकलीफ़ अवां खे ईंदी आ उहा मुंहिंजे हबीब लबीब मोहम्मद रबी करीम जे मथां गिरां गुज़रंदी आहे। मुंहिंजा मिठा अहिड़ो महबूब रब करीम अता फरमायो जे मुस्तफा करीम जी मोहब्बत साईं साईं आहे जो तकलीफ़ में असां आहियूं, पर उन जो दर्द मदीने वारे साईं खे पियो महसूस थिए। इहो ई सबबु आहे मुंहिंजे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा सहाबा इकराम सभई वेठा आहिनि। मुस्तफा जी ज़ात बाबरकात अॻियां अंबिया अलैहिस्सलाम जो उम्मतुनि जो तज़किरो करण फरमायो। महबूब करीम हज़रत मूसा अलैहिस्सलाम जो उम्मत जो तज़किरो करण फरमायो, हज़रत नूह अलैहिस्सलाम जो उम्मत जो तज़किरो करण फरमायो। उन्हनि जे मथां जेके अज़ाब आया उन्हनि जो हबीब करीम तज़किरो करण फरमायो। हज़रत लूत अलैहिस्सलाम जे क़ौम जो भी मुस्तफा करीम तज़किरो करण फरमायो। जे वक्त हुज़ूर जन उम्मत मुहम्मदिया जे तज़किरे जे मथां आया, महबूब जी ज़ात बाबरकात जे पाक अखियुनि मुबारकनि मां नीर वही आया। हबीब जी ज़ात बाबरकात रोअण में पइजी विया। अल्लाह जी ज़ात बाबरकात उन सॼे मंज़र खे मुलाहिज़ा फरमाए रहियो हुयो। रब जी ज़ात बाबरकात पंहिंजे प्यारे जिब्रील अमीन खे हुकुम फरमायो, ओ सुन जिब्रील मुस्तफा जी खिदमत में वञी करे हाज़िर थी ऐं हबीब जी ज़ात बाबरकात जे बारगाह में वञी अर्ज़ कर त मुंहिंजा हबीब अॼु कहिड़ी ॻाल्हि आहे जे अव्हां जे पाक अखियुनि मुबारकनि मां महबूब नीर वहाया आहिनि।
महबूब जी ज़ात बाबरकात जे खिदमत आलिया में जिब्रील अमीन आयो हुजूर मुकर्रम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन पंहिंजे उम्मत जे बारगाह पंहिंजे उम्मत जे लाइ दुआ घुरी रहिया हुया रब हबली उम्मती रब ग़फिर लि उम्मती मुझे अल्लाह मुझे उम्मत के बख्श फरमा मुझे उम्मत के बख्श फरमा रब जी ज़ात बाबरकात जे बारगाह में जिब्रील अमीन अर्ज़ कयो ओ मुझा रब करीम महबूब पंहिंजे उम्मत जे बारे में दुआ घुरी रहियो हुया अल्लाह जी ज़ात बाबरकात फरमायो ओ मुझा सुना जिब्रील महबूब जे खिदमत में वनी करे हाज़िर थी ऐं मुस्तफ़ा करीम के फरमाए मुस्तफ़ा करीम के वनी करे अर्ज़ करे त मुझा हबीब अल्लाह करीम फरमाए तो असां तव्हांखे तव्हांजे उम्मत जे बारे में हर तरीक़े सां राज़ी करे छॾींदासीं मुझा मिठा एतिरो महबूब एतिरो प्यारो महबूब असां अव्हांखे मिलियो आहे कोन मुस्तफ़ा करीम जूं ख़ुशियूं छो न मल्हायूं दुनिया वारो अगर चवे त ही जशन छो था कयो झंडा छो था हणो जुलूस छो था कयो असां हीअं चवंदा आहियूं कि कुछ भी कोन्हे को खुशी है आमिना के लाल के तशरीफ लाने की हाथ मथे करे चओ सुभान अल्लाह जेके मदद पियो अचे खुशी है आमिना के लाल के तशरीफ लाने की असां खे ईअं चवंदा आहियूं त पंहिंजनि अज़ीज़नि क़रीबनि रिश्तेदारनि जे ख़ुशियुनि खे छॾे सघूं था मिटनि माइटनि जे ख़ुशियुनि खे छॾे सघूं था ॿारनि जे ख़ुशियुनि खे छॾे सघूं था पर मुस्तफ़ा करीम जे मीलाद जी ख़ुशी कॾहिं बि कोन छॾींदासीं नबी के जिक्र की महफिल मनाना हम न छोड़ेंगे ये नारा या रसूल अल्लाह लगाना हम न छोड़ेंगे तो छोड़ देंगे हम जहाँ की महफिल सारी मगर मीलाद की महफिल मनाना हम न छोड़ेंगे मुस्तफ़ा करीम जेके रब करीम खिलकत में सब का अव्वल में अव्वल पैदा फरमायो हज़रत जाबिर रज़ियल्लाहु तआला अन्हु वारी हदीस मशहूर और मारूफ उलमा का ॿुधी हूंदी पर रब जी ज़ात बाबरकात कहिड़े तरीक़े सां मुस्तफ़ा जे नूर मां इन पूरी कायनात खे पैदा फरमायो मुस्तफ़ा जी ज़ात बाबरकात जे मुहब्बत में हिकु दफ़ो शौक़ सां सुभान अल्लाह चओ त ॿुधाए हज़रत जाबिर रज़ियल्लाहु तआला अन्हु रावी हैं अन जाबिर इब्न अब्दुल्लाह क़ाल क़ुल्तु या रसूल अल्लाह बिअबी अंत व उम्मी अख़बिरनी अन अव्वल शैइन खलक़हु अल्लाह तआला क़ब्ल अल अशियाए क़ाल या जाबिर इन्न अल्लाह तआला खलक़ क़ब्ल अल अशियाए नूर नबीक मिन नूरिही सुभान अल्लाह फजअल ज़ालिक नूर यदूर बिलक़ुदरत हैसु शाअ अल्लाह वलम यकुन फी ज़ालिकल वक्त लौन वला कलमुन वला जन्नतुन वला नारुन वला मलकुन वला समान वला अर्दुन वला शम्सन वला कमरुन वला जिन्नियुन वला इंसियुन फलम्मा अराद अल्लाह अन यख़लुक़ल ख़ल्क़ क़स्सम ज़ालिक नूर अर्बअत अज्ज़ाइन जाबिर खिदमत आलिया में ज़िक्र या रसूल अल्लाह अल्लाह करीम सब का पहिरियां कहिड़ी शइ खे पैदा फरमायो मुस्तफ़ा करीम फरमायो सुना जाबिर अल्लाह करीम सब का पहिरीं तुंहिंजे नबीअ जे नूर खे पंहिंजे नूर मां पैदा कर फरमायो उन नूर के अल्लाह ताला उन पाण वटि महफूज़ फरमायो अल्लाह जे कुदरत सां जाॾे मर्ज़ी वो सैर सफ़र करे पियो वो रब करीम जॾहिं उनखे पैदा फरमायो ज़मीन और आसमान सिज चंड तारा कथियूं का शइ बि मौजूद कान हुई रब करीम जॾहिं उन नूर मां पूरी कायनात खे पैदा करण जो इरादो फरमायो अल्लाह करीम उन नूर खे 4 हिस्सनि में तक़सीम कर फरमायो फलम्मा अराद अल्लाह अन यख़लुक़ल ख़ल्क़ क़स्सम ज़ालिकन नूर अर्बअत अज्ज़ाइन फख़लक़ मिनल जुज़इल अव्वलिल क़लम व मिनस सानियल लौह व मिनस सालिसिल अर्श सुम्मा क़स्समल जुज़अर राबि अर्बअत अज्ज़ाइन हबीब फरमायो अल्लाह करीम नूर के 4 जुज़न में तक़सीम कर फरमायो हिकिड़े मां अल्लाह करीम कलम के पैदा फरमायो ॿिए मां रब करीम लोह के पैदा फरमायो ऐं ॿिए मां अल्लाह करीम अर्श के पैदा फरमायो वरी जेको चौथो हिस्सो हुयो उनखे रब करीम अञा 4 हिस्सनि में तक़सीम करणु फरमायो
قسم الجزء الرابع أربعة أجزاء فخلق من الجزء الأول حملة العرش ومن الثاني الكرسي ومن الثالث الباقي الملائكة ثم قسم الجزء الرابع أربعة أجزاء وجو चौथो जुज़ो उनमां अल्लाह करीम तेरे जुज़ मां जेके हामिलीन अर्श मलाइका आहिनि उन्हनि खे अल्लाह पैदा फरमायो, ॿिए मां रब करीम कुर्सीअ खे पैदा फरमायो, टे मां जमी मलाइका खे पैदा फरमाए करे वरी चौथे हिसे जा अल्लाह करीम चार हिसा करण फरमाया। ثم قسم الجزء الرابع أربعة أجزاء فخلق من الجزء الأول السماوات ومن الثاني الأرضين ومن الثالث الجنة والنار। अल्लाह करीम उन्होंने चैनी चौथे से चैन में तकसीम फरमाए करे वरी तेरे से मां रब करीम इन्होंने आसमान उनके पैदा फरमायो, बेमा जमीन उनके पैदा फरमायो, बेमा रब करीम जन्नत जे पाक निज़ार उनके पैदा कर फरमायो वरी जेको चौथो हिस्सो हुयो उन आखिरी से के अल्लाह करीम वरी चैन सन में तकसीम फरमायो। ثم قسم الجزء الرابع أربعة أجزاء فخلق من الجزء الأول نور أبصار المؤمنين ومن الثاني نور قلوبهم وهي المعرفة بالله ومن الثالث نور أنفسهم وهو التوحيد لا إله إلا الله محمد رسول الله। मुझा मिठा बाहर भी अॼु त पूरी पढ़ी पर सुभान अल्लाह तव्हांजी सभिनी खां घटि आई आहे। सुभान अल्लाह हबीबन जी ज़ात बाबरकात अल्लाह करीम तकसीम फरमायो तेरे ऐसे मां अल्लाह करीम मोमिनीन जे नूर के पैदा कर फरमायो। दुनिया वारो जेको मुस्तफा जी ऐब जो इकल जे ला किताब पढ़ी करे जुज़ बोले तो उनके समझण खपे त उन जे अखिन जो जेको नूर आ यो मुस्तफा करीम जे नूर जे जुज़न जो जुज़ आहे। सुभान अल्लाह मुझा मिठा हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात फरमायो बेमा अल्लाह करीम उन्हनि मोमिनीन जे दिलनि वारे नूर खे पैदा फरमायो। इन दिलनि वारे नूर मां मुराद अल्लाह जी मारिफत ऐं टे मां मुराद रब करीम उन्हनि वारी फितरी मुहब्बत खे पैदा फरमायो जेका फितरी मुहब्बत हर के इंसान मुसलमान जे सीने में आ ऐं उहा मुहब्बत आ जेका असां अवां मुस्तफा करीम जे मथां कलमे पढ़ण वारी मुहब्बत ज़ाहिर कंदा आहियूं। मारिफत कल्बी चाहे मारिफत हिकड़े जे दिलनि जे राज़न के जाने वठण यो मुस्तफा करीम जे नूर मां सब कुछ पैदा थियो आहे। हबीबन जी ज़ात बाबरकात शान वारा नबी हज़रत अम्मा आयशा सिद्दीक़ा का रवायत आहे त मुस्तफा करीम हिक मर्तबा जिब्रील अमीन का पुछण फरमायो त हे सोना जिब्रील दे खबर दुनिया ते घणो घुमियो आहे, दुनिया ते हसीनो जमील नज़ारा ॾिठा अथई पर किथे मूं मोहम्मद रबी करीम जहिड़ो ॾिठई। सुभान अल्लाह आशिक़ ऐं परवाना हिन खे पंहिंजे शेर में ज़िक्र कयो आहे। फरमाए थो एक दिल जिब्रील से कहने लगे शाहे उमम तूने तो देखे हैं हंसी बतलाओ तो कैसे हैं हम। घणा सोना ॾिठा अथई ॾे ख़बर मां मोहम्मद रबी करीम जहिड़ो किथे ॾिठई। अल्लाह अल्लाह वरी इन जवाब में हज़रत जिब्रील अमीन छा अर्ज़ कयो उनखे के आशिक़ ऐं परवाने फारसीअ में ज़िक्र कर फरमायो आहे। आफा जोहा गर्दीदम महरे बुता गर्दीदम बिस्यार गुबा दीदम लेकिन तू चीज़े दी गरीब मुझा हबीब इन आसमान के ॾिठो आहे हर तरफ के ॾिठो आहे दुनिया जा हसीन घणा ॾिठा अथमि पर मुस्तफा करीम तुंहिंजे हुस्न जो कमाल इहो आहे त महबूब तूं अञा का ॿी शइ आहे। नहीं देखा शहा तुझसा ज़माने में हसी कोई न तुझसा दिलनशी कोई न तुझसा महजबी कोई हजारों साल से मैंने जमाना छान मारा है हसी देखा नहीं सरकार सा मैंने कहीं कोई किया आखिर यही था फैसला जिब्रील ने साइम मोहम्मद सासी हरगिज़ दो आलम में नहीं कोई। मुझा
असां यहां उन मुस्तफा करीम जे मोहब्बत में ही मीलाद मल्हायूं पिया। मुंहिंजा मिठा हिन मीलादनि जो मक़सद बि इहो आहे त नफ़रतूं छॾे हर शइ खे छॾे मुस्तफा करीम जा उम्मती थी करे मीलाद मल्हायो। न ॾिसो तालुकात खे, न ॾिसो फितनेबाज़ीअ खे, हर वक़्तु मुस्तफा जी मोहब्बत रखी करे महबूब जो मीलाद मल्हायो। ॾिसो त पोइ मुस्तफा करीम जो मीलाद तुंहिंजो केतिरो क़बूल थिए ऐं हबीब करीम अवां असां सभिनी खां केतिरो राज़ी थिए। त मुंहिंजा मिठा इहा असां सभिनी खे जेका मोहब्बत मिली आहे, अहल बैत इज़ाम जी मोहब्बत मिली आहे, महबूब करीम जे अहल बैत सां गॾोगॾु मुस्तफा जे सहाबा जी मोहब्बत मिली आहे, शाह दस्तगीर जी मोहब्बत मिली आहे। इहा सभु अगरि असांखे मिली आहे त असांजे पीर कामिल महबूब सजण साईं जे दरवाज़े तां मिली आहे। सुभान अल्लाह। वो असांजो महबूब सजण साईं जीअं असांखे इन लाइक़ बनायो, जीअं असांखे मोहब्बतूं सेखारियूं, मुस्तफा जी अक़ीदत सेखारी ऐं मोहम्मद रबी करीम सां प्यार करण जो जज़्बो सेखारी। प्यार पंजने ॿारनि जो सेखारे, हुब सुणे दस्तगीर जी ॼारे, ओ सोणी हदीस साईं रबी अमर आहे सारी दुनिया में। पहिरियों नंबर वयो मुर्शिद कामिल आमिली, कहिड़ा गुण गायो भलायूं था भायो, कहिड़ा गुण गायो भलायूं था भायो। हर को उन डॉक्टर जी तारीफ़ कंदो आहे जिथां हुनखे फ़ाइदो मिले। असां त यार ईअं चवंदा आहियूं त अगरि दुनिया खे असां जेके सवारियो आहे त बि सजण साईं सवारियो आहे, ख़ुदा खे आत्म मुज़य्यन कयो आहे त बि सजण साईं कयो आहे। ऐं इंशाअल्लाह ताला उम्मीद आहे त क़यामत जे दिहाड़े में बि सजण साईं असां सभिनी जी सार लहंदो। असां हीअं चवंदा आहियूं दावत ॾींदे करे सभिनी खे त नाहे कंड्यार पंहिंजो करे को हली सजण सां भेट करे को, दी सभा साम्हूं ख़बर आहे सारी दुनिया में। पहिरियों नंबर आयो मुर्शिद कामिल आमिली, कहिड़ा गुण गायो भलायूं था भायो। अल्लाह करीम चल असां यहां जो हिते वेहण मुस्तफा करीम जो ज़िक्र करण ॿुधण ॿुधाइण पंहिंजे बारगाह में क़बूल और मंज़ूर कर फरमाए। अल्हम्दुलिल्लाह हे महबूब जो मीलाद हर के मुसलमान जे मथां लाज़िम आहे त उहो हिननि महफ़िलुनि में शामिल थिए। पर वरी बि मां पंहिंजे सभिनी महिमाननि जो शुक्रगुज़ार आहियां जेके न बाबरकत महफ़िल में शामिल थिया। अल्लाह करीम खां दुआ आहे त रब करीम अवां जे दिलनि जा मक़सद जायज़ तमन्नाऊं पूरियूं कर फरमाए। जेके बि सामईन इन बाबरकत महफ़िल में शामिल थिया, जेके भी बीमार आहिनि अल्लाह करीम उनखे शिफ़ा कामिला अता फरमाए। जेके पंहिंजे दिलनि जा मक़सद खणी आया आहिनि रब करीम उन्हनि जे दिलनि जा मक़सद पूरा करण फरमाए। वमा अलैया इल्लल बलागुल मुबीन। सभई दोस्त उथी वियो, सलात व सलाम थींदी उन खां बाद नंगर मुस्तफा जाने रहमत बेला को सलाम शमए बहने हिदायत बेला को सलाम शमए बहने हिदायत बेला को सलाम जिनके आने से सारा जहां सज गया, जिनके आने से सारा जहां सज गया, उनकी आला विलादत पेला हो मुस्तफा जाने रहमत पेला हो सलाम शमए बदने हिदायत पेला हो सलाम जिहानी घड़ी चमकाते पागा चाँद जिहानी घड़ी चमकाते पागा चाँद उस दिल अबरो पेला हो सलाम मुस्तफा जाने रहमत पेला हो सलाम शमए बज़ने हिदायत पेला हो सैयदा
शमए बज़ में और मेरे मुर्शिद को मौला सलामत रखे सज्जन साईं को मौला सलामत रखे सबके मुर्शिद को मौला सलामत रखे सोना साईं की अज़मत तेरा को सलाम मुस्तफा जाने रहमत तेरा को सलाम शमए बज़ में हिदायत तेरा को सलाम अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीबल्लाह अस्सलातु वस्सलामु अलैका या रहमतल लिल आलमीन अल्लाह आमीन अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन मअदिल जुद वल करम वाली व बारिक वसल्लम अल्लाहुम्मा आदर कलाम या करीम न बाबरकत महफिल जो सवाब जेको गुजरन में पढ़े हुए जो सवाब हदियतन तोहफतन हुजूर मुकर्रम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बारगाह में पेश कर या अल्लाह कबूल व मंजूर फरमा आमीन इलावा जमी इकराम जमी अज़वाज मुतहरा जमी साहबा इकराम जमी ताबईन तबा ताबईन सिलसिले आलिया चिश्तिया सोहरवर्दिया कादरिया नक्शबंदिया पीराने पीर मौवे सुहानी सैयदना अब्दुल कादिर जिलानी गौसे समदानी कुतुब रब्बानी पीर मुजद्दिद अल-अफ़सानी पीर कुरैशी रहमतुल्लाह अलैह पीर मिठा सी रहमतुल्लाह अलैह हुजूर सुना सी नवरला मरकबी हिम्मत आलिया में पेश करता या अल्लाह कबूल व मंजूर फरमा आमीन खुशू या रब करीम जेको कुछ पढ़े हुए महफिल जो सवाब बाबा से ही कबर कर या रब करीम या अला इली दर्जात फरमा या अल्लाह उनके जन्नतुल फिरदौस में जगह अता फरमा या रब करीम ना बाबरकत महफिल जो सर के उन जा सगीरा कबीरा लो गुनाह कसूर माफ फरमा या रब करीम तू करीम और रहीम असा सभी यात्रा कनो असा सभी जे रिश्तेदारन जे हक में कबूल और मंजूर कर फरमा जेके बसा जा रिश्तेदार सभी हाज़रीन जा रिश्तेदार न पानी दुनिया मारे करे वे मुझे रब करीम सभी के आला मकामात अता फरमा या रब करीम के कब्रों के तहते निगाह से रोशनी मुनव्वर कर फरमा या रब करीम असा सभी के मुस्तफा करीम जी सच्ची पक्की अकीदत मोहब्बत अता फरमा या रब करीम असा सभी के इल्म व अमल नसीब फरमा या रब करीम असा सभी जी दीन इस्लाम सा मोहब्बत अता फरमा या रब करीम असा सभी के एक बे सा प्यार मोहब्बत खूब सा रहने की तौफीक अता फरमा या रब करीम जेके नफरत बुग़्ज़ कीना पंहिंजे महबूब सदके सां सभिनी खे हिदायत अता फरमा असां सभी पाण में इत्तफ़ाक़ ऐं मुहब्बत सां रहण लॻूं मुंहिंजा रब करीम पंहिंजे महबूब सदके करम ऐं रहम कर फरमा या रब करीम जेके बीमार आहिनि खे शिफ़ा कामिला आजिला नसीब फरमा या रब करीम जेके परेशान हाल आहिनि जो परेशानियूं दूर दफ़ा कर फरमा मुंहिंजा रब करीम हर कंहिंजे रिज़्क़ में रोज़ीअ में बरकत और रहमत नाज़िल कर फरमा दुनियावी आफ़त मुसीबत मुश्किलातनि खां पनाह में रखण फरमा बबरकत इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिही अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह।